जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हों आप मन स्वस्थ मस्त होहा अउ महू स्वस्थ मस्त हों संगवारी हो। अउ आज के मतलब कि मोर काम बुता हा 11 बजे बर 10 मिनट कम हे अउ हो गे पूरा कंप्लीट। अउ मैं हर करहूँ अभी नाश्ता संगवारी हो, त नाश्ता निकाल चुके हावों। मोर गला ल देखत हावो कइसे एकदम मोटा मोटा, मतलब कि आप मन ला लागत हे कि नहीं लागत हे, नहीं पता मोला, लेकिन मोला एहसास होथे कि आज एकदम भारी भारी लगत हे मोर आवाज हा। अउ मौसम भी एकदम मतलब कि बदली बदली वाला से हावे, सुहाना से। चलो दिखात हों, मैं हर निकाल चुके हों अपन लिए नाश्ता, रोटी, दाल, बरबट्टी आलू के भूंजी और मिर्ची के चटनी संगवारी हो। तो चलो करहूँ मैं नाश्ता। अउ संगवारी हो, एकदम ना गला ऐसे लागत हे, मतलब कि बहुत ज्यादा ही भारी लगत हे, एकदम मोटा भट्टा से। हो सकथे कि सुबह सुबह मौसम में थोड़ा खुलही तो साफ हो जाए। कभी कभी ऐसे लगथे ना सुबह सुबह से एकदम भारीपन टाइप के, तो इसमें आज मोला लागत हे। वैसे तो दो चार दिन पहली मोला शादी से आए रहे संगवारी हो, तो सर्दी हो गे रहिस हे, ओखर कारण हरे, तो ओखर असर अभी भी हावे हे। तो चलो संगवारी हो, मैं ह ना कर लेथंव नाश्ता, फिर मिलथंव आप मन से। मोर नाश्ता निकल के ठंडा घलक हो जाही, तो चलो कर लेथंव मैं ह। तो नाश्ता, अउ मोर नाश्ता हो गे। अउ लइका मन तो चले गे स्कूल, वो तो आप मन ला पता है टाइमिंग हा, 8 बजे ओमन चले जाथे तेन हा। तो नाश्ता पानी हो गे, अउ खाना तो थोड़ा लेट से चढ़ाहूँ, जब लइका मन के आए के टाइम रथे उतना ही टाइम, अउ उतना ही टाइम महूँ खाथंव, मतलब कि 2:30-3 बजे से चढ़ाथंव फिर। तो अभी ना संगवारी हो, मैं हर काम करहूँ का, अभी ना थोड़ा सा कपड़ा हे, देखा हो का ना, हमर यहाँ ईशु के पापा के, तो दो चार जोड़ी हावे, तेन ला ना मैं हर अभी करहूँ प्रेस। अउ मतलब कि दो चार जोड़ी ही बस घर में हावे, अउ बाकी जो रहिस ना तेला काली ना मतलब कि मैं धोबी पास भेज देंव प्रेस करवाए के लिए। बहुत ज़्यादा हो जाथे तो करे के इच्छा नहीं लागे आजकल। मैं हर ओला धोबी घर भेज देंव प्रेस करवाए बर। अउ इनके दो चार ठन निकले हे ना जो कल के सूखे नहीं रहिस, ओमन नहीं डाल पाए, तेला मैं आज घर में करहूँ। तो चलो वो काम ला निपटा लेथंव, फिर मिलहूँ आप मन से। आप मन संगवारी हो वीडियो में कंचो जहू झन। तो संगवारी हो देखियो कतेक देर बाद आप मन से मिलत हावों, अउ टाइम ला देख लो अभी 4:45। तो लइका मन तो स्कूल से आ गे संगवारी हो, और का बोलथे, खाना वाना खा लिस। अउ ना राशन दुकान के चावल ओखर दादी ह ले हे ना, तेला लाए ल गे हे ओमन हा, साइकिल में लानही मतलब कि, तो अपन दादी साथ गे हावे। और महूँ गे रहेंव साइन करे ला, वइसने गे रहेंव संगवारी, स्कार्फ लगा के, देखो ना सिलत रहेंव त कइसे दिखत हावों मैं हा। आज सिलाई में बैठे रहेंव त एकदम कंघी वंघी कुछ नहीं करे हूँ, झाड़ू बस लगाए हावों, बर्तन साफ करे हूँ। अउ चाय ला देखो, चाय रोटी निकाले हावों मैं हर संगवारी हो, मैं हर खाहूँ चाय रोटी, चाय रोटी खा लेथों, ओकर बाद कंघी वंघी करहूँ ना, फिर मिलहूँ मैं आप मन से। काबर कि देखो ना एकदम छितरी पुतरी दिखत हावों संगवारी हो। अब इसमें मुड़ी कान नहीं खोले रहे तो ऐसे लागथे जानो मोर तबियत ह एकदम खराब हे, त खोले नहीं है, ऐसे टाइप के शकल ह दिखथे जाए ना। कंघी वंघी करहूँ, ओकर बाद फिर मिलहूँ आप मन ले। तब तक के ना ईशु अउ पार्थ मन अभी चावल ला राशन दुकान के लेके आ जाही। खाना खाइस हे, मतलब ओकर दादी बोलिस कि खुल गे हे, त चल जाबो इसे करके, तो साथ में गे हवे, तो मन ह आही। तो चलो मैं कंघी वंघी पूरा कर लूँ ना संगवारी हो, चाय रोटी खा के ओकर बाद। संगवारी हो, ईशु लाडली चावल ला, चावल रखा हे नीचे में, मतलब कि अपन दादी से लाइस हे। एती देखो नमक अउ शक्कर ला मैं हर लाए हूँ ऊपर में, तो लेके आ गे हा। अउ थोड़कुन अभी गे हवे अउ खेले बर, मतलब कि चावल, शक्कर अउ नमक मिल गे। हमर डहर अतनी मिलथे संगवारी हो, चावल, शक्कर अउ नमक पैकेट अउ बस। अउ गाँव मन डहर चना भी देथे कथे, पर हमर डहर नहीं देवय इसने। चलो संगवारी हो, चलथन मैं ऊपर, ऊपर में निकालहूँ कपड़ा लत्ता ला। चलो चलथन ऊपर में। ये लेकिन गर्मी इतना चालू हो गई संगवारी हो, पूरा अंधेला हे, अंधेला हे रे अभी। चलो ऊपर में चलथन, दरवाजा खोलहूँ ना। तो देखो दरवाजा ल खोले हो तब उजाला आवत हे बे। कपड़ा मन आज थोड़ा सा रहिस हे, ते मन ला निकालहूँ। अउ देखो सूर्य देव ला, दिखत हे ना, एकदम प्यारा से। अउ ओदे संगवारी हो, ऊपर बाजा बाजत हे, शादी होत हे ओ गली में। सीधा सुंदर दिखत हे, ऊपर में मस्त लगत हे, एकदम प्यारा हवा चलत हे, मस्त ठंडा ठंडा। अभी क्रिसमस ट्री ला देखो संगवारी हो, एकदम मस्त दिखत क्रिसमस ट्री, थोड़ा बढ़िस हावे। अउ ओती देखत हो ना, ओदे पत्ती पत्ती वाला, एदे ते हरे पाइनएप्पल संगवारी हो, पाइनएप्पल के पेड़ हरे ओहा, वही दे दिखत ना जो हा। मनी प्लांट के भी अइसने टाइप के रथे, त अइसने टाइप दिखत हे, लेकिन ओहा पाइनएप्पल हरे। तो पाइनएप्पल लगा रहे हूँ, अउ लग गे हावे। तो चलो, मैं कपड़ा लत्ता निकालथों। अउ मस्त शादी के बाजा सुनई आवत हावे। आज बैंड नाचे संगवारी हो, गड़वा बाजा बाजत हे, देखो सुनो, गड़वा बाजा बाजत हे। अउ छत्तीसगढ़ में बिहाव होथे त अइसने बाजा बाजथे ना, मस्त लागथे। चलो, मैं कपड़ा लत्ता निकालथों। यो सूर्यदेव ला आप मन ला, मतलब कि डूबत रहिस, तेला दिखाए हूँ ना, तो चले गे वो अंदर। अउ मौसम एकदम बदली वाला हो गे। तो संगवारी हो, मैं हर निकाले तो कपड़ा लत्ता, अउ बाजा घलक बाजत रहिस हे, वहू हर बंद हो गे। अउ आज तो रात भर चलही बैंड नाचा। हमर घर के जस्ट बाजू हरे, मतलब सामने, तो वहाँ बैंड नाचा होथे। अउ शादी सीजी बिहाव में तो जानथो ही गड़वा बाजा ही बाजथे, तो गड़वा ही बाजा हरे संगवारी हो। तो चलो, मैं कपड़ा लत्ता निकाल लेथूँ, बैठ लेंव अब्बड़ देर, त साग पान के घलक बनाए के तैयारी करे लागही ना। संगवारी हो, कपड़ा ला ना थोड़ा रुक के निकालहूँ, इसे करके थोड़ा सा ना कमर कना, मतलब आज मौसम ह एकदम बदलीच बदली रहिस ना, कहाँ ज्यादा धूप निकले हावे, तो मौसम बदली कारण कमर ह सुखाएच नहीं हेबे। अउ नीचे में ले जाके ना ग्रिल साइड अउ सुखा दूँ। अउ देखत हो बाजा ह फिर से चालू हो गे हे। अउ आजे तो हरे ना, कल तो बारात निकलना हे, तो आज रात भर मतलब कि बाजना छे बेहना संगवारी हो। तो मस्त लागथे है ना, इसने बिहाव बिहाव होत रथे ता। अउ अभी तो हमन ह शादी बिहाव ले आए हन, देखे हो का आप मन ह, अभी तो घूम के आए हूँ। अउ एकदम बढ़िया मस्त हवा चलत हावे। एती के झंडा मतलब कि श्री राम जी वाला भी लहरात हेबे। अउ एकदम प्यारा नजारा दिखत हावे संगवारी हो। तो संगवारी हो, नीचे जाथों, अउ का सब्जी वब्जी बनाए के भी तैयारी करे ल पड़ही ना। थोड़कुन लेकिन अउ बैठ लेथों, त मैं सोचों चलो आप मन से थोड़कुन गप सप मार लेथों। एकर कारण तो चलो फिर। तो संगवारी हो, मैं हर अभी लगात हावों दीपक, मतलब कि दिया जलाहूँ भगवान में। देखो, दिया ला के रख डले हावों, कपड़ा भी लाए हों, तहूँ ला नी जमाए हावों, काबर कि मतलब कि सब्जी बनाए के लिए लहसुन वसुन छीलत रहेंव संगवारी हो मैं हर, तेखर कारण। अउ का सब्जी बनाने वाला हूँ, तेला ना पहले दिया जला लेथों, ओखर बाद फिर बताथों आप मन ला। तो आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहू संगवारी हो। अउ लइका मन ह थोड़ा इंचे बाजा बाजत ना, तिंचे गे हेबे चाचू के अपन तेल हल्दी चढ़ाथे, तेल ला देखे बर। त चलो, मैं ह जला लेथों दिया विया भगवान वगवान कना, फिर मैं संगवारी हो, मैं हर जला लेव दिया, दिया विया पूरा मोर जल गे। और का सब्जी बनात हों, मतलब कि बनाना चालू कर डले हावों। तो चलो, आप मन ला दिखाथों कि का सब्जी बनत हे। एकर बर छिलत रहे हूँ लहसुन प्याज। तो देखो संगवारी हो, बनत हे मछली सब्जी, जेला मैं तले बर डाल चुके हूँ। और ये देखो, तो मछली सब्जी बनत हे ही करके लहसुन प्याज छील ले रहे हूँ मैं हर। अउ तलहूँ, तल के ही बनाहूँ ओला। तो तले बर भी डाल डले हूँ, देखो आप मन। अउ जानथो ना, बनात कतना समय लगथे, तलबे वलबे, ओकर मसाला वसाला बनाबे, तभी तो बनाबे, तो बहुत समय लागथे। त चलो, मैं हर सब्जी वब्जी ला बना लेथों संगवारी हो, अउ खाना पीना बनाथों। त आप मन कंटिन्यू जरूर झन वीडियो में कंटिन्यू बने रहू। संगवारी हो, मोर अतना कन मछली तला गे हावे और अभी अउ बाकी ही बचे हे, तेन मन ला तलहूँ मैं हर, देखव। अउ ओतेक अकन तला गे हे, एकदम मस्त क्रिस्पी क्रंची। अउ आप मन ला संगवारी हो, कोन कोन ला मछली सब्जी पसंद हे, तेन ला कमेंट में बताहू। वैसे तो मैं मछली वाला वीडियो अउ बना चुके हूँ, परंतु ओमे आप मन कमेंट नहीं करे हो। का पता, जोन मन मोर वीडियो देखो, तेमन मछली खाते ही नहीं हो, है ना? ऐसे भी हो सकथे संगवारी हो, नहीं खात हो त कहाँ से बताहूँ कि खाथन ऐसे करके। लेकिन अब हमन तो खाथन संगवारी हो, हमर घर तो सब कोई खाथे। लइका मन थोड़ा वो करथे, लेकिन तले वाला में खा लेथे। और ए बार तो जरूर पक्का बताना आप मन कि आप मन कौन कौन मछली सब्जी खाता हो तेन ला। अउ हमन तो खाथन। अब एती मोर भात अभी होने वाले, मतलब डबकने वाला हेबे। अउ एती देखो, तो ठीक है संगवारी हो, बताना कौन कौन मछली खाता तेन ला। अब जल्दी से ओला तलथों, काबर कि मसाला वसाला भी तैयार करत हूँ, ओला भी आप मन ला नहीं दिखाए हों का संगवारी हो। तो कि हर बार तो मछली सब्जी बनाते हुए आप मन ला दिखा चुके हूँ। तो देखो ये पास, और मैं ना प्याज के मात्रा कम रखथों, ज़्यादा नहीं डालों, गर्मी दिन में तो बहुत कम रखथों। और टमाटर ज़्यादा डले रखथों, लहसुन, अदरक, टमाटर, ये सब चीज़ ज़्यादा डलथे। तो चलो मैं मसाला वसाला भी पीस लेथों, काबर कि जानथो ना मछली सब्जी बनाए तो टाइम लगथे। फिर मिलथों आप मन से। वो पार्थ पढ़ाई करे ल बैठे हे और ईशु ऊपर में पढ़ाई अपन लिखाई कर लीस और वो चले गए। और मोर पास आए रहिस संगवारी हो अभी कस्टमर, मतलब कि मोर कस्टमर मन ना कोई भी टाइम आ जाथे। देखाओ अभी 8 बजे हे और अतेक बेर आए हे मोर कस्टमर, तो ओकरे कन गे रहे हूँ। और ए तरफ दिखाता हूँ आप मन ला कि खाना सब्जी पूरा कंप्लीट पक गे हवे। देखा संगवारी हो, अउ बताओ कौन कौन खाथव तेन ला। अभी तो खाना भी, तो मोर खाना पीना सब्बो चीज ह बन गे हवे। अउ 8 बज गे, अभी तक मोर पति देव आए नहीं हवे। अउ ईशु के पढ़ाई तो पूरा कंप्लीट हो गे, सिर्फ पार्थ के बाकी है। वो थोड़ा स्लो स्लो पढ़ाई करथे संगवारी हो। अउ गर्मी बताओ इतना होथे कि पूछो ही मत। तो चलो आप मन वीडियो में बने रहना, मैं मिलता हूँ आप मन ला थोड़ी देर बाद। के खाना पीना हो गे, और देखे ना आज तो मछली सब्जी बने रहिसे, त खवाई पिए सबके कंप्लीट हो गे। और टाइम होथे 10:30 होथे संगवारी हो। और देखो ये पास चलत हे राजा पिक्चर, एक नंबर पिक्चर है संगवारी हो। तो देखत हूँ अभी लइका मन तो जात हे सोए के लिए, और दादी भी चले गए, सोत हे। और थोड़ा सा पिक्चर ला देख लेता हूँ, मतलब कि देख ना इतना लेट से देथे कि देख भी नहीं सकस। तो संगवारी हो खवाई पिए तो आप मन बताते हो वो। तो संगवारी हो ये वाला वीडियो यहीं तक, और मिलबो नया वाला, इसमें नया वाला वीडियो के साथ में मुलाकात होही संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, राधे राधे, हर हर महादेव। और एक बार संगवारी हो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दो। तो बाय संगवारी हो, नया वीडियो के साथ में मिलबो।